presented by SS Films Motihari. Music by Mantu Mani. कैसे दे हम नया साल के तोहफा सोची के हाडो हमर फेल भइल कैसे दे हम नया साल के तोहफा सोची के हाडो हमर फेल भइल ओरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल अरे ओरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल कैसे दे हम नया साल के तोहफा सोची के हाडो हमर फेल भइल ओरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल अरे ओरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल DJ Manish Luxor. जुनून में सुकून से हम जिंदगी बिताईनी चढ़ते जुलाई ओका रास दिल लगईनी जुनून में सुकून से हम जिंदगी बिताईनी चढ़ते जुलाई ओका रास दिल लगईनी अरे माँ होयो दोस्त में मस्त हम रहनी प्यारो हमनी के दिलम रेल भइल माहौल दोस्त में मस्त हम रहनी प्यार हमनी के रेलम रेल भइल ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल DJ Manish Luxor. हम पे सितंबर में ढहली सितम हो नवंबर में उनका खाती मर गईनी हम हो हम पे सितंबर में ढहली सितम हो नवंबर में उनका खाती मर गईनी हम हो अरे मेरा बेटर दिन जीत जितेंद्र के संघवा झमेल भइल सौरभ सवरिया रतन रतनेश के संघवा झमेल भइल ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल अरे ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल कैसे दे हम नया साल के तोहफा सोच के हाथ हमर फेल भइल ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल अरे ओकरे चलते सुन रे यारबा जनवरी में जेल भइल Saurabh Digital Recording Studio Motihari.